जय सेवालाल भियाओ, पंच पंचायत राजा भोजेर सभा, 50 लाख अन 75 लाख मार भाई भेन सगासेण गणगोतो सेन म हात जोड़ताणेन जय सेवालाल केरो छु। आज जो तो सासो मतरो छ, सासो मतरो करे सारू मार मुंडाग आपण समाजेर आज दादार उमरे रिटायर्ड एम्प्लॉय भिया, कोर्रा रामलू भिया केन। भिया कतेती आये छ, भिया कांई कांई करमेलो छ, आज एक रिटायर्ड एम्प्लॉय छ भिया। तो वाते करू छु अनि समाजेरो सासो मतरो कांई छ, जे कोनी मतरो, भियाती वाते करू छु। भिया जय सेवालाल। जय सेवालाल। राइट, भिया पहिलो पहिलो कोर्रा रामलू भिया कतेती आये छ? मार छ पात वरंगल जिल्ला, अब जनगाम जिल्ला, ओत्तेती नरमेटा मंडल केन एक तांडो, हनुमंतपुर गाम एक तांडो। जनगाम। जनगाम। ओत्तेती 1969 ती म स्टडींग गोचु, नानकेसे। हमार कोर्रार तांडो, मोत्तम कोर्रार तांडो जु। कोर्रार तांडो कतो जनगामे कन कोर्रार तांडो। कोर्रार तांडो। अरे, तमार जन्म तारीख कांई भी हड़दे छे कांई, जलम जनार? मार भिया मोटो जन्म पेद बाल शिक्षक इत्ते वन्न, उ सदो मिलছে। 15/8/1963 मा हुयो छु म। 1963। 15/8, 15/8 केतो, 15th अगस्त, 15 अगस्त। 15 अगस्त। कसन, ई छ कतो 15th अगस्त कतो जना आज जत्रा करे कोनी पण जना आपणे स्वतंत्र माया जो कोनी एक दिनम केडाणी रास गोप्पगा देते। ओ दाड़ हुयो छु केडाणी मार भिया लक मिलतो। राइट, तम वातेर मा इजके जना स्वातंत्र्य आये छ कन कतोड़ेन गोप्पगा देखते ते करता है। यस, गोप्पगा देखते ते। एक रकमैन गौरवम देते ते कूडा। तो आज भी कनाई भी भारत देश कतो कोई भी हात पाड़ा में कांई कंपल्सरी, कंपल्सरी। आज आपण वाला कूडा एजुकेशन भी आया, पढ़ाई कते लगू पढ़ मेले छो तम? मार डिग्री, मार डिग्री कतो diploma. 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 जनार काळेर मा इज कतो? हाँ, जनार काळेर मा। जना कु स्कूलिंग तम तांडेर मा इज रेते ते नी? हाँ, तांडे मा रेते, तांडे ती एक 3.5 किलोमीटर एन जाणो। स्कूलेन जाणो। अड़वी, खाळ्या। पूरा, हाँ। खाळ्या, झाड़ी जंगल। झाड़ी जंगल। वहाँ ती 3 किलोमीटर, 3.5 किलोमीटर चालन जाते ते। जनार स्कूल आज का तो कॉर्पोरेट स्कूल छ, जनार स्कूल का जवन छेई। एक गाम मा एक गड़ी रेती ती। ओमा एक टीचर। सारी गाम तांडो, चार तांडो छ हमार। एक गाम, ओमा एक टीचर। फर्स्ट जान ओर पगु पड़ते थे हम। ओर तर्वात बड़ी केतो तो। तर्वात systematic, yes. Systematic school, गुरु, पंतुलु कतो गुरु, दैव समानम कन केते ते। ओत एक 3 इयर्स चदवतो म। राइट, जना तांडेर माई तम नानक्यास वेत्ते, तांडेन देखते रे ना, जना तांडेर माई खाणो जीवन कु रेतो तो? जन्नार तांडेर जीवन आज समाजेमा आज देखे कोनी, परन हम दिटे छा। झुंबडी। झुंबडी मा हांडी। हांडी से ठीकरी। ठीकरी हांडी, मट्टी हांडीले। मेनगा आपण मेनगा करेर कांई, आज जोगण ओन गोपा केरे, ऊ खारे जो खारे खाणा ना, जन्ना मात्रम भाजी। बाटी भाजी, अंबाडीर भाजी, फांगेर भाजी। फांगेर। फांगेर भाजी। फांगेर, फांग। फांगेर। फांगेर भाजी, वो भाजीर नामज मालम छे। आज तो कांई को तेलुगु तोटकुरा, पालकुरा, पुंडीकुरा के मार्केटे मळेनी आज फांगेर। आज फांगेर भाजी मळेनी आज। असल कत्ती मळेनी। ई आपण कांई बालाजीर भोग लगावच जना फांगेर भाजी। घालताणी दाळ रांधच। यस, यस, हाँ। ओनली फांगेर भाजी अँड दाळ। फर्स्ट बालाजी भोग लगाडाच आपण। ऊ करते ते। काकुंडा जीवनम कु र कतो एजुकेटेड छे, एजुकेशन छे। एजुकेशन छे। असल केनी छे। तांडे मा कुणके सदो मेलच कतो ऊज गोप्पा मनिषी। अत्रा एती रेते। तमार बरोबर पढ़े पढ़ाए कुण छे? तार सोबती, मार सोबती, मार क्लासमेट तीन, हम तीन भाई भी, कतो मार काकार बेटी बेटा दिम मा एक। हम तीन सदवे ते, तीन एम्प्लॉईज एक छा। दी रेलवे एम्प्लॉई, म आल्विन एम्प्लॉई। परन आपण गोरियार, गोरूर ये कु कतो एक दीनमैन स्थिति, दीनमैन कतो, वो के सकनी कतो, वो गामेन, तांडेन ई रेनी, वाट रेनी। रोड रेनी। आपण इकला जाऊन वाटच। असल कोरी कोरेती संबंध संबंधाल छे। अस्सल संबंधाल छे। घरेर माई काम करणो, आपण नावी कटिंग ऐसे। ओत्तच जाणो। से ओत्तच जाणो। अते 3 किलोमीटर ओत्तच जाणो। 3 किलोमीटर दूर जाणे करावणो। कुणसी होती। जना जीवनेर कतो काई खेतारीर काम ज? खेतारी काम, खेतारी, गावड़ी ढोर, खेतारी। तमार कन कतरी गावड़ी वेती जना? जना हमार कन 50 गावड़ी वेती ती। 50 गावड़ी। हमार बापुर। कनाई भी गावड़ीर माई जामेल मेले जना? हाँ, जा। संगठन तम गावड़ीर माई जामेल गावड़ी माई। हड़दे छे कोनी दाड़ो तमार दोस्ते माई दोस्त समाजेर कानी रे। जना गावड़ी मा एकवा गोरली मा जातो तो म। गोरली भी वेती? हाँ, गोरली वेती ती। एक संगठन, म चेप्पलेन संगठन काई कतो, झाड़े पर जान ये काटनो, छेड़ी वेती, गोरली वेती तो, हाँ, हाँ। बड़े झाड़ चढ़तानी दन, चिन चिन डोळा काटनो, इंदुरासु। पिलपिलासु। हाँ, ऊपरे नाना नी दूसर ईर जण काटते थे कजन। हाँ। ऊ वत्ते ती पड़गो तो म। ऊपरे ती? ऊपरे ती। यस, हाँ। कतरी हाइट वेतो झाड़? जस्ट झाड़ रास हाइट। हाँ। म एक 10 टू 15 फीट ते पड़गो तो हेट। एक 10 फीट। 10 फीट ते पड़गो तो हेट। हेट, ओंते हेट पड़गो तो म। कन्ना एज कतरा वेतो तमार? जना म फिफ्थ क्लास कतो, 10-11 वर्ष, 10-11 वर्ष। हाँ। बाबू। पड़गो, वो पछ काई काई? वो पड़गो ते अब चोट लागे छे। चोट भारी लागे। भारी लागे। से पाड़ा जना मेडिकल छेई। हाँ। काई ट्रीटमेंट पसर। हाँ। अल्लम कजन एक रच, अब्बी सेन मालम छे अल्लम। अल्लम कतो घाव काड़ी। घाव काड़ी, घाव काड़ी, अल्लम कचन। हाँ, हाँ। नल्ला अल्लम कचन। हाँ, हाँ। वो पसरताणी दन चोट लागी तो चोटेकन भांदेरो। हाँ। जकमक ईरच, जकमक। हाँ, वो रू। मारेर। हाँ। हाँ। वो जना अगर आंगार बोटनो कतो होती। हाँ, हाँ। वो चकमक डोक डोकरा कन अभी, अभी छे, अभी छे। जना टोटली गुज। हाँ। वो मा एक ई घालताणी करजो। हाँ। ओन लगा तो घाव आचे जाच, समटा जाच। वो जना ई छे। हाँ। असल गामे मा एक RMP doctor अतरा। हाँ। टोटली। हाँ। सेन टोटली मोत्तम सेन एकलो। तो कुणसे गामे जाणो तम रघुनाथ, कुणसो गाम? हनुमंतापुर। हनुमंतापुर। हनुमंतापुर, हमार गाम। हनुमंतापुर जाते थे। गावड़ीर माई, गावड़ी चराते, एवड़ी पड़ते, याडी बापे ती। तमार याडी बापेर नाम एकना? मार बापू नाम वसराम नायक। वसराम नायक। मार याडी नाम नाजम्मा, नाजी। नाजम्मा, नाजी कन केते ती। नाजी बाई, नाजी बाई केते ती। अन बापे नाम काई के? वसराम। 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 आपण नामेर वसराम, दासराम, संध्या, हाँ, सेव्या, सेव्या, देश्या। देश्या, राम्या, रामलु के तभी बलायरो ना राम। राम्या कन राम्या केता है। ये कशन रच कन कतो ये देशेर नाम काई आसिया, रशिया। रशिया। वो जो लास्ट एंड देशेर नाम ज आपण नाम पाड़ मेले डोकरा केन कनाई मन, हनु लागू करज। करेक्ट। जना याडी, तमेन कु याडीरो प्रेमेन तमार वच्च कु रेतो तो जना? म पांच भाईया नानक्या भाई। सेती नानक्या। सेती नानक्या। लाडेरो बेटा। रास लाडेरो बेटा। आजी, आजी मार याडी बाप गुजर गेच। हाँ। मार दी भिया गुजर गेच मोट। हाँ। आज भुजैया गुड़ा म एक लाडेर भाई। हाँ। एक लाडेर बेटा। हाँ, हाँ। आज मार भुजैया गुड़ा मन बेटा लागा देगच। याडीर न्या, याडी। नानक्या तो जना ना, उमरेम नानकी उमरेम वाया वे जाती थी के ताईन? जना सार रास नानकी उमरेम वाया करती थी। जस्ट 16, 17, 16 वर्ष, 18 वर्ष माच करते थे, कन केते थे। जस्ट हम आया जर, हम ही देख मेले छा। हम कन्ना मोटे छा, कन्ना 10 तरते SSC की जर पचे। हाँ। जनगामा, जनगामा सदवतो म, सेकंड क्लास हमार गामे सदवर तराता जनगामा तणे हॉस्टल सदवतो। हॉस्टल गुड़ा कतरा कष्टंगा सदवेन सकतो। 18 मेंबर्स, 18 मनकी हमार स्टूडेंट्स मोत्तम। हाँ। से गोरज। ना वो टाइम अब हमार सीनियर, ई रविंद्र नायक। D Ravindra Nayak. D Ravindra minister. तमार स्कूल एज मा? हाँ, हम सीनियर। सीनियर, हाँ। 78 या मिनिस्टर बनतो। हाँ, हाँ, हाँ। म SSC 9th class ना मिनिस्टर बनो, tribal welfare minister. 79 ना SSC की ना। अभी धरावत रविंद्र नायक। धरावत रविंद्र, मुंडराई। Ex MP मुंडराई, हाँ, यस। हाँ, हाँ। 79 मा हमेन एक टीम करतानी तांडे तांडे ने एजुकेशन पर्पस मेले तसे मोत्तम टोटल गा। तम एक 10 मनके साइकिल लेतानी गामे गामे आपणी 10 सरी सतानी पासे मेलचा। आपण गोरीन आपण सेवा करनो। जेन प्रति तांड्या जावणो, ओतच खावणो, ओतच बाटी खावणो, घाल जावणो खावणो, उंदुन सेन केणो, सांज सांज उंदुन केणो सेन। बड़ी। बड़ी केणो। तम के का? हाँ। हाँ। सांज सांज बड़ी केणो, उंदुर छिचारेन गुड़ा बड़ीन जायने, उंदुर बेटी बेटाने, बेटीने बेटाने। हम रास एक 6 मंथ अन फरेचा। और तरवाता 79 तरवाता म हैदराबाद आता डिप्लोमा कीदुन। जॉब आई मने। हाँ। आल्विन मा। Alvin electrical electrical department. Area मा रिक्रूट हुया? सनत नगर। सनत नगर। वरस कुणसो वरस? 83। 83 माई तमरी ग्रेजुएट। और आंगज तम ऑलरेडी एजुकेशन सारू तांडो तांडो फरे। तांडो तांडो फरे। म को कोनी काई भियाओ, समाजेर माई जे काम कर मेले छ, आपण समाजेर छ जेन वंदुन म तमार मुंडाग लाये वाळो छु केन। वुज आज मार मुंडाग जे बेटो छ रामलू भिया, तो रामलू भियार पर्सनल लाइफ काई छ जो कोनी तमेन को, कतो तांडे ती कु आया छ, जनार जमानो काई छ। ई हनुज कंटिन्यू वेतो रच, ल पण ताणेन तमेन हड़दे करेर वात एक छ कि समाजेन म एजुकेट करणु लखणी जरूरी छ। के ताणेन साइकिल यात्रार माई जना जे रविंद्र नायक भिया वंदुन डायरेक्शन देना, वंदुन लीडरशिपेर माई आंग लेगेते, वंदुन नायकीर माई, तो जाताणी तांडो तांडो केच भियानो। तो आजेर मुलाखत अब चालू हुयो छ, तो चालू हुयो छ माई काई फायदेरो छ केन म आशा करू छु। राइट, भिया आपण वातेर माई आंग कंटिन्यू करा हनुजा। तो रविंद्र नायक तम ये से देख मेले छो। तो जना रविंद्र नायकेर साथेर माई काम कर मेले छो कोनी ना, बाई ओसे जना रिजर्वेशनेर बगेर माई, ओर बारेर माई काई विषय मालूम छ काई तो? रिजर्वेशन कतो, मेन फर्स्ट आपण DNT। हाँ। First denotified tribes. Denotified tribe. 76 आंग। 76 आवंगर। 77 एमा आपणेन ST कन बनी। हाँ। 77 आयच ST। ओर तरवात DNT। ओर आंग। ओर आंग DNT। तरवात ST। Schedule tribe. हाँ। ओर तरवात अंतरा एजुकेशनेमा कुणी छे। महा इते देखतो, एक सुधाकर राव नायक। सुधाकर। हाँ। महाराष्ट्र आणि सुधाकर। हाँ। सुधाकर नायक, हाँ। सुधाकर राव नायक। रवींद्रेर चुट्टमजु। सगासेण। सगासेण। बाई वडीती नी? हाँ, बाई वडीती। बाई वडीती। आपणेन जकोण IPS officer, अब्बाल तुन नाम जगन्नाथ। जगन्नाथ राव। हाँ। कोर्रा जगन्नाथ राव। हाँ। एक थोड़सी मनक्या। तो रेर। रेर। जना ऑलरेडी आंध्र प्रांत एवढी सुगाली सेर नामेती रिजर्वेशन वेत्ती अनंतपुर। अनंतपुर, आपणेन रायलसीमामा आपण ST से, सुगाली कन नाम होते। हाँ, सुगाली कन नाम होते, ऑलरेडी रिजर्वेशन रहल, पण आपणेन लंबाडीन कोनी वेत्ती। वेत्ती ती। आपण DNT। आपण DNT वेत्ती, ओडी ST वेत्ती ती, आपण DNT वेत्ती ती। सुगालीन ST कन केते ते। हाँ। शेड्यूल ट्राइब, आपणेन डिनोटिफाइड ट्राइब्स कन। जना घरेर माई भरपूर कायन रहतो तो काई? जना बापेर झुपड़ी। याडी बापेर झुपड़ी, झुपड़ीमा गुम्मी कन केते ते। गुम्मी, कणगी। कणगी केर गुम्मी। कणगी, गुम्मी। हाँ, वोमा एक्वा काई, ज्यादा काई रहती थी तो जार। हाँ। चावल कमती। चावल कम रहतो। जार, बाजरी। हाँ, जार, बाजरी। बाजरा। जी मक्का। मक्का। फळी। हाँ। आपणज करलेन खालेणो। वो टाइममा साळ गुडा कुटायन ई रेनी, मशीन रेनी। से घरेज मा मोत्तम हुकळी, काई ये बाजरी ती काई काई करन खाते ते तम? बाजरी ती रोटी। बाटी। बाटी। खीड़ो। खिचड़ो। कतो, खिचड़ो। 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 हाँ। एद्दी। प्लस ई कतो, ढोकळा। ढोकळा, ढोकळा। यस, ढोकळा। ढोकळा करते ते। ढोकळा, बाजरी, बाजरी ढोकळा करते ते। ढोकळा, तेरे दिखा। यस। हाँ। ये करते ते। आपण खाणेर माई छ जकोण चीज। यस। आज कतो पिना बाजरी, अजे काई राबड़ी ज्यादा पीते ते कतो? राबड़ी एर मंडवार। मंडवार राबड़ी। मंडवार राबड़ी करते ते। वो समर या, उन्हाळ्यामा। आज इंग्लिश पदाल समर या, अर्ची पर्यंत उन्हाळा केते ते। उन्हाळ्यार माई, हाँ। 4 मंथ्स, 4 महिना उन्हाळा, 4 महिना वर्षाळा, 4 महिना सिवाळा केते ते। हाँ। मंडवार राबड़ी पियत सल्लदनम कतो आचरच केणन, थंडरच केणन, मंडवार राबड़ी, एर काई मक्कार दळ्या। मक्कार दळ्या। मस्त दळते ते। आज दळ्या कती? आज दळ्या कजन कती छे, गोरुमा गुडा दळ्या कजन छे आज। हाँ। असल कती येर कोनी, कती कतो साळ पचालेर, कमर्शियल पंटल, पत्ती को, मिर्ची को, येज परन, बाजरी को, ये जार, ये कच्ची अद। हाँ। परन वो तिंडी। काकुंटे आपणे एजुकेशन सानी। हाँ, तो तमारी मार एक प्रश्न छे। हाँ। जना तम राबड़ी पी मेले छो, मंडवा खा मेले छो, बाजरीर बाटी, जारेर बाटी, मक्कार बाटी, एसे खा मेले छो। अन आज बिरयानी भी खा रहे भी हैदराबाद। Yes, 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 yes. Biryani, masala oil food, कबाब से एसे ऑलरेडी तम टेस्ट कर मेले छो। यस। ये दोईन कनेक्शन खूब करो छो। अब्बा, वो अब तम पूछरे छो काबट्टी केरे छो। ई ओर अत्रा ई, आज कबाब को, आज बिरयानी को, निकान तो चाइनीज फूड को, ये कुणसी काम देनी ऊपर। हाँ। एसे हेल्थेन खराब करेर फूड। हाँ। वो हेल्थेन नाश करेर फूड। वो रोजुला वो खादे काबट्टी आज हम, आज हेल्थी गा छा। हाँ। भगवानेर दया। हाँ। तमार सेर ये आशीर्वाद हो। कोनी, आजेर काळेर माई म कूचू, तमार आशीर्वाद, तमार सलाह, तमार सरीके शिकवाड़ी हमेन जरूरत छ। हमार जनरेशन जे तो आजेर पीढ़ी छ, एनुन जरूरत छ केताणीन म आशा करू छु। कशेन कतो, म तमेन को, तम जना खामेल मेले छ कोनी, आज डॉक्टर सजेस्ट करेर। यस। अन आज हम खारे छा जको डॉक्टर उंदुन बंद करो। बंद कर कजन। ई अतरा तो फरक चालू छ नी ऑलरेडी समाजेर माई। ई खाणा पीणेरो वेगो, कल्चर देख लीदे। तमार वाया, जना नानकी उम्रेर माई वाया वेतो, तो के तमार कुणसी उम्रेर माई वाया वे छ? मार, म educated already job काबट्टी, जॉब हजर पच्च 85 मा मार वाया छ। 85 मा कतो 23, 22 इयर्स। 22 इयर्स। कसन कत मन बिफोर करा केलदे। हाँ। मार बाप कूडा गामेर पेद्द मनिषि काबट्टी, तार बेटा कोई सदमलचे नौकरी करो तो चार दार नौकरी पच्च करा। बार बात काढे जना मन एक बात हड़दे आयी ती, म काई कोयलगडेन गोतो रमेश महाराज एक जना केतो तो कि भक्ताई कतो जे मरिया मार सेवा करेरो, तमार बा जास्त करतो तो। करतो तो। काई काई कु विधंगा रेतो तो? सेवा भायार फर्स्ट आपण भोग लगाडाचा। हाँ। कंपल्सरी। ओर तर्वाता मरिया मार पूजा कराचा। उ घरे घरे, घरे घरे माऊली बसार मरिया मार सेन मालम सोडस। हाँ। बा ओ एरिया मा मोट पेद्द मनिषि। हाँ। मार बाप पेद्द मनिषि सेन नायक। नायक। एरिया नायक कजो। हाँ। काबट्टी कूं करनो। थोड़से समाज थोड़से मनसुन मालम छे। थोड़से मनक्यान ई काई करनो कूं मालम छे। भक्ति कूं करनो, कूं पूजा करनो, याडीन पूजा कूं करनो। हाँ। कूं रकंगा जना याडीन काई गामे जान धोराल ताणीन लाते ते जना कूं करनो, माऊली। हाँ। एक एरिया मा बेसाड़ताणी ओते ती थाळी मारन लाते ते। हाँ। अच्छे ही। हाँ। कन वो थाळी मारेर हड़दे। थाळी, अब्बो, वो। एक वेराळ नानके सब लाइन भी कानी रचना माऊलीन कू घरेम लायरोना गीत बोल दो, काई हड़दे छ कोई एकांदी पॉइंट। कतो म अब 40 वर्ष के। हाँ, 40 वर्ष हेट तम देख मेले छो। आज हमेन तो फक्त वरो टच ज मारला छेनी जे जा रहा ने। याडीन थाळी मारताणी अन लाते ते, अत्र हरदे छे, हाँ। अत्र हरदे छे, पण आज हरदे आयेनी करून टाइम आवतो हरदे आवाच। हाँ, हाँ, हाँ। वो टाइम आपण कन्ना जना करांच पंडगा, हाँ। कंपल्सरी हरदे आवाच, ऑटोमेटिक गा। प्रति गोरेन। कतो एनवायरनमेंट मा डिग्री ओत्ता डिग्री आवाच, यस। हाँ। अब वो आज तीज कररे छा आपण। हाँ। ओदाडे तीज। ओदाडे ती बोराते आते। ओदाडे तीज आज छे। हाँ। ओदाडे तीज आज छे। आज कमर्शियल कायक छुजार नाचेरो करर। हाँ। ओदाडे नौ दाड छोरीले। हाँ। बगर वायाळे छोरी। गामे मा बगर वायाळे छोरी। ओन तीज नी करच। घरे ने की पेद्द मनिषिकन जाणीन, ओ गामेर नायकन जाणीन, ओल्डी लाताणीन, नौ कतरा खर्च कतरा ओल्डी दाताणीन, डाकळो भांदाणीन, ओ दाड, ओ ई करताणीन खायेनी बायले। हाँ। पण वो अत्रा निष्ठाती करच कतो, असल कोरमा किंडो कुणी करेनी। आपणे अत्रा करच तर। हाँ। Last day, ninth रोजु पूजा करच। हाँ। प्लस, आपण सणा करच देख। सणा, हाँ। सणान गाळताणीन बोरे ढीरान घालनो कजू। हाँ, बोरडी रमेरो काय कसं? बोरडी रमच। हाँ। अते ते, हाँ। मारी बोरडी, वो एक पाटा आवच। हाँ, बोलो, बोलो। राइट, हाँ। कती गी ए मारी बोरडी। हाँ। म तोन कन्नाई भूलनी ए मारी बोरडी। हाँ, हाँ। नवे दाडेरो पूजा देरी छे मारी बोरडी। हाँ। रोल ताणीन करच छोरीले। ओ दाडे असल खायनी वो। यस। मोत्तम टोटल गा इवनिंग 5 बजे ताणू, 5 बजे ताणू। अन एर पूजा करताणू खायनी वो। हाँ। याडी पूजा करताणू। याडी पूजा तीज तोड। तेड ताणीन याडी पूजा करताणू खायनी वो। हाँ। बायले ते छोरी छे। हाँ। पण कतरा येती करच कतो, अच्छे ही। अच्छे। अच्छे, आज तीज करेच कतो करेच पण। राइट, फरन वो आणो के ताणे मार आशा छ, कू करणो लागी। से आपण एज्युकेटेड ना। हाँ। आज एज्युकेटेड छा, हाँ। काकुंटा आपण सांप्रदाय एज्युकेट करणो, आपण सांप्रदाय मुनाग लावणो। यस, से लकणी पड़ी, से लकड़े छे, नौकरी कररे छे। कररे छे। बट आपण कम्युनिटी, आपण कम्युनिटी, आपण सांप्रदाय में, आपण कू करणो कजोन, आपणच करणो। यस, मतरो करणो। मारी इच्छा सके, हाँ। आप तमासरी युवकुलु, तमासरी नौजवान, हाँ। एन मुणागले ताणीन हम मको काय बल, एजुकेशन गुरिंच फरक येंदन, हनु, आपण सांप्रदाय गुरिंच आपण फरनो। यस, हाँ। ओमा मगुडा पाल्गोन कदा अदृष्टम रच मन। श्योर, तमेन ये जागे पर लान बसार मेलेचा, समाजेन काई न काई दशा आते ती मळच कजे विचारे पर आज बसार मेलेचा। राइट, 22-23 वर्षेर माई जना तमार वाया कु हुयो? वाया म्हणजे? मार वाया सेम आपण पेनार। ईज वाया, कोनी, वो वाया कोनी, ई वाया। ई अब्बेर वाया, हाँ, अब्बेर। आपण वाया कुण रच कतो? सम तम दिटे चो कोनी कपरन। म किदो छो आपण वाया। आप किदो छी के? परवा छे। तू पेनार वाया, बामणेन घरे मुंडाग न लावजो किदो छो। परवा छे। हाँ, 3 दन। कतरा 3 दाड़े। हाँ, 3 दाड़ किदो। परन 3 मिनार वाया रच आपण वाया। 3 मिनार वाया। 3 मिना। बतरा कर सके कोनी, हाँ? 3 मिना। 3 दन। एक दाड़, हाँ। एक प्रोग्राम। हाँ। वाया भांदर एक। हाँ। काकोटी एक, गोळ घोळेर एक, कायो, मान रमेर एक, दाड़ेर एक कचु। हाँ। अकोळी धोकेर। अकोळी धोकेर एक। लास्ट रच काई? लास्ट बाबू, जावण दाड़। जावण दाड़ चुड़ो तिप्पन। चुड़ो तिप्पन मेल दच। बलिया घालताने। ऊ वाया आज कसन कररे कोनी को अर्धवेन पर अतरा ग्रेट करच ऊ वाया। यस। प्रति रोजु आपण करज दाड़ा सेदाणी भळन रमच। हाँ। गोप्पगा अतरा मनके भळन करच कतो, म देख मेलचु, म जगोन देख मेलचु काबट्टी केरचु, मार ई कोनी। हाँ। काई कतो उद्योग रीत्या डिग्री आया, करलेणो वाया करलेणो डिग्री आणो, जना, जना ई रगजु। हाँ, जना छोचो मिना, दीदी मिना बेसे बेसते ते। हाँ, आज मारस के आपण ड्रेस कुड़ा मारस नाके। हाँ। आपण ड्रेस असल मारसेर छी। एक ड्रेस आज तयार करनो कतो, एक साड़ी लेनो कतो 1000 रुपया। हाँ। उज आपण गोरेर एक ड्रेस करनो कतो मिनिमम 10,000। 10,000, हाँ। मिनिमम 10,000। हाँ। एक मामूल दी। हाँ, अजी ओर मेहनत अलग छ। मेहनत अलग। अदे उज एक पट्टु चीरा लेका आपण मजार पट्टु ड्रेस मारले तो 25,000 रुपया छ। हाँ। एक ड्रेस। हाँ। ऊ आपण आज छोड़ दिने छा। हाँ। राइट, कुकु आपण वाते करते जा रे छा, जो एक एक वाते भारी करते जा री छा। तो तम जना देख मेलो जको तांडेर में ज्यादा मोटो तीज, कुणसी त्योहार वेरो छो, कुणसी सन वेरो छो, तो तीज वेतो तो। तीज। तीज। और पचा जी दूसरो कुणसो पूजा वेतो तो, धुंड रमेरो असो वेतो तो, धुंडेरो, छचाबरुन। वो मामूलु। वो मामूलु। ओर तरवाता आपणेन होळी। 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 होळी, वोई 15 दाड़। 15 दाड़ रमेरो दाड़ी। 15 दाड़ी सांझ, सात दाड़ काम करियाणो। सांझ रमणो। सांझ रमणो। होळीर गीत तो हड़देवी नी, होळीर गीत काई अबे ये जमानेन आज एक्चुअली काई कन कतो ना, आपण गीदेर माई। म कसेन कुचु कतो ना, आपण एक कम्युनिटी स्टडी करणु कन कतो ना, पुराणालु, वेदालु, हाँ। चरित्र, इवंता चदवाले। कानी आपण कम्युनिटी स्टडी करणु कन कतो आपण गीद। गीद। आपण गीदे उना, आपण साक्तरी उना, आपण कडी कचनी हो। हाँ, कडी कच। कडी न कजु, कुणसी कामज न कजु। हाँ। भळगेच कतो सदा मको कोनी काई रांग पंच पंचायत राजा, हाँ। सभा। असो ये सिस्टम एती पेना चालतो तो। कजु कोण, ये म रिसर्चर माई, तमार सरीकेन लहान पसारे रीजन छ। तेलंगाणा राज्येर माई तम छो। जे तेलंगाणा राज्येर माई आजूबाजू एरियार माई तम ऑलमोस्ट ऑल तम सेती कनेक्ट वे मेल मेले छो। कसेन कतो आज हैदराबाद सेंटरेर माई छो, से प्रांतेर गोरमाटीन तम भळते रो। भळ मेल छो। तम भळ मेले छो। 1000 टक्का तम भळ मेले छो। तो तम देखते रो छो, दूसर गामेर गोरमाटी, अतेर गोरमाटी, तम भळ जाओ जना, काई वाते, कुणसी एकांदी गोरमाटीर वाते आवगी केला, तमार उमरेर उमरेर सब, अरे मार जातेन काई, वछानु काई वाते करलो छो। अब हैदराबाद मोत्तम तेलंगाणा, तेलंगाणा काई टोटल गोरमाटी छ। हाँ। अब भळ जाना आपण काई करिया? आपण समाजेन काई संदेशम दिया? हाँ। आपणाने कूं एजुकेट करिया? हाँ। ये आवच। जे आपण कना जन्ना अब जिके जन्ना एमायतना देखतो तो प्रति संवत्सरम, एवरी इयर, वर्ष वर्षेर होळीर एक ई करते ते आपण अते। हैदराबाद मा से भळते ते। अब ई मध्यना जारा कोनी म। होळीर अब भी छक सेलिब्रेशन्स वेरी छ, छ, छ। अत जना किशन नायक केणी के छ काई पण नायक ऊ करत तो। RTO Kishan नायक। हाँ, हाँ। गैस किशन। गैस किशन। अब भी, अब जकोण तीजे पर छ नी, अब तीजे पर छ। तीज सेलिब्रेट करते सिटी सिटी माई धाटे हिंड करो छो। तो मार अज एक प्रश्न छ तमार मुंडाग, घणो स्ट्रांग प्रश्न छ। आजेर हमार पीढ़ीन आज वो आइडेंटिटी न जाणो, जना कतो तमार कन आइडेंटिटी वेते तम ST केरा गे से वेगो। आज ST केरा ले रे छ, केनी बोली भी यारी कोनती, भाषा भी यारी कोनती। जे नौकरी वाळा छ, वो ज्यादा नागरिकता ले लेताणीन आज वो बोलीन मारेरी कोशिश चाल री छ। बोलीन बचावणो। नेक्स्ट जनरेशनेन आपणेर आइडेंटिटी ST छ, ई गोरमाटीरो छ, केन आवजे पीढ़ीन भी मालम वेणो, सेन दिखावणो, कतो हम काई करणो लागी। येन मेनगा మంచి ప్రశ్న అది. మంచి ప్రశ్న. అసలు आपणेमा छ जकोण मोदटी प्रश्न। हाँ। सेन। हाँ। आज आपण समाजेमा एज्युकेटेड वेगे से, जॉब करेचा, से करेचा, पण घरेमा आपण घरे, जेर घरे जकोण। हाँ। जेर बेटा दी जकोण। फर्स्ट आपण भाषा शिकावणो। यस। आपण भाषा शिकावणो, आपण या कतरा पीढ़ीले छ, हाँ। कुणसे एमा कतरा छ, हाँ। जाधव छ, 52, कोर्रा छ, चव्हाण छ, छो, आरु, भुक्या छ, 13, 14, 27 वाले भुक्या कन कच, हाँ। पमार 12। हाँ। एसे कंप्लीट गा केणो। तू कुणस पाड़ामा आछी, तार घरेर नाम काई छ, हाँ। तार एदुट मनके उज्जक आज वो काई छ, केणन फर्स्ट आपण छुचारेन आपण केणो। हाँ। आपण छिचारेन वो जे काई करता, आपण काई केलेर छा, आस मनक्या, रास भरमेल छू म। हाँ। केरी घर गो तो, सार तो आपण गोरेर, అవును సార్, తెలుసు సార్, తెలుసు సార్। काई सार अन कतो, సార్, నేను తర్వాత మాట్లాడతా केदच। कसन कतो, कसन का अर्थम एक आपण गोरेर माटीन पूछूचु म। हाँ। సార్, ఏంది మీరు మాట్లాడుతున్నారంటే, సార్, చిన్న చూపు చూస్తారు సార్ చుట్టుపక్కల। हाँ। पण गोर आस्तो ई छ। कोनी, ई चिन्ना चूपु को कोनी बात मन भी भारी बेकार लाग। कसेन लागच कूचु म सांभळ। तेलंगाणा राज्येर में आज आपण तो राजेर बेटबेटा वे। यस, यस। राजेर बेटबेटा कती भी राजज। राजज रच नी। पच अत्री पीढ़ी लंगन डगर गेवी, वो राजेर बेटबेटा जे उंदुर औलाद छ, औलाद उंदुर भरपूर छ। यस। पच हम, आपण गोरमाटी, कसेन छेनी? आपण कसेन मर्यादा मळरो कोनती? आपण कसेन चिन्ना चूपु पर कसेन आवगे छा? आपण केलेरच। हाँ। कुणी दुसरं कुणी के कोनी येना। यस। आपण केले जमा ये छ जकोण कोर, हाँ। छ जकोण अदर कास्ट, हाँ। ये लंबाडी, हाँ। ये तक्को कुलम कजेमा लियाच, आपण अतरा छानी, आपण पृथ्वीराज चव्हाणेर संतान छा आपण। हाँ, हाँ। काबट्टी आपण राज छा। हाँ। आपण एज्युकेट करतानी सेनन, आपण ये स्थायी छा काबट्टी, आपण तक्को करेर छे। यस। केन केदाणी से, जेर जकोण, जेर स्वतःगा, हाँ। इंडिविजुअल ओर फॅमिली नु ई करला तो के समाज जाण आपण केनी भाषण देर छे, हाँ। केन संदेश देर छे। आपण तो आपण केला तो। यस। आपण घरेमा आपण केले ताणी, आपण चुट्टुपक्कला सरे चार गोर भाईन हन केला तो कंपल्सरी आपण मुणा गावाचा आपण बात आपण इरच। यस। आज जॉबेमा जाओ तो, केनी अब्बेर बाबुन को, बेबिन को पूछतो, बाबू तार जात काई कतो? ఏమో సార్, నాకు తెలియదు। हाँ। कतो ओन शिका दे, ओन सरोती याडी बापेर कसुरी छनी। कसुर, यस। याडी बापेर तप्पु छ, ओन याडी, ओन काई केरे कोनी हो। हाँ। काबट्टी मार संदेश एकच, म कंपल्सरीगा मार बेटी बेटान कूडा ऊज करमेल, मार बेटीर बेटी बेटान कूडा आज म ऊज, आज मार वाते करावचु म। हाँ। तेलुगु करावचु, तेलुगु ऑटोमॅटिक आवच। यस, तेलुगु एज्युकेशन काबट्टी ऑटोमॅटिक आवच, आपण वाते आनी। यस। मदर टंग आनी। यस, हाँ। कंपल्सरी आपण वात शिकावणो। हाँ। काबट्टी ऊ शिकावणो कन म मोत्तम टोटल आपण गोरियन। राइट, भारतेर बंजारा समाजेन हमार भी ऊच कोशिश छ कि आपण आइडेंटिटी आपण जाणो को आपण बोली आणो लागच। बोली ना आई तो तू केरो छी केन मालूम, जांगड़ काचा आपण। गोरमाटी छेनी। यस। बामण भी कान, बामणेन भी जांगड़। जांगड़ काचा। बामणेन भी जांगड़ केर औलाद कती छेनी, आपण छा। यस। बामण भी कान रो जांगड़ आपणे रहतक। बाबा कनाई पेना आपण घरेन जाते ते जना कतना बेटा कोई आपण मित्रेन लेगे छा आपण सोबतेर, नहीं तो याडी केती ती, बेटा ई गोर छ क कोर छ। कोन पायते रकाड। दीच। यस। कोनी, मने एक बात छ, जांगड़ कजो कोण, जर दूसर कोई भी आयच को तो तवार माई घालते ते कजो कोणी सांभळो छ। वो हमार, हम नान नान रहने देखते थे। दिटे। दिटे। हाँ। कसेन का तो वो कसे की रहते। हाँ। आपण जकोण ये ती थाळी, कोणसी कांसेरी थाळी रहती ती। कांसेरी। कंचु। आपण मामूला खामेल जकोण कंचु पल्ल्याला खामेल जकोण जात छा आपण। यस। कंपल्सरी तेलुगु सामेत देता। हाँ। కంచు మోగున, కనకంబు మోగున, కంచు మోగునట్టు కనకంబు మోగున, విశ్వదాభిరామ వినురవేమ. हाँ। కంచు మోగినట్టు కనకంబు మోగున. हाँ। अत्रा येती छा आपण। कंचु कतो एक मंची नेम, मंची कतो। कांसेर थाळी भी दसरा रेलमाली वाजच नी, आपण मावलीर बकरा महाराज ना। हाँ। वेराळू बोलो जना जकोणे। तो अत्रा येती रेमेल छ काबट्टी, दुसरं कुणसी याद, कुणी याद। हाँ। उंदन तवामा घालते ते। हाँ। तवार माई घालते ते। वो बाहेरो कोई आया? बाहेर कोई ते, अब रेड्डी रेदो, काई ती रेदो। वो आपणे संबंध संबंधम छे। आपण कंचुमा खैर छे। राइट, बसारन घरे ना आयच कतो फर्स्ट जात पाड़ा पूछ जेर पचस घालते ते। फर्स्ट एक आपण गोर आयच कले। हाँ। आपण घर आवज रांगा, आपण घरे कन आस्तम राम राम कच फर्स्ट। हाँ, राम। रामेन इकत राम राम कचु। हाँ। न कतो ओ टाइमेमा वन तो नायन काय पूछते ते। हाँ। मन एक अनुभव छो, मन निजामाबाद गोतो। हाँ। म स्टडी कर मेलो, सदव मेलो, एसे अत्रा ई छे। हाँ। म नानके नाते second class, third class येती हॉस्टल सदवता, जनगामा, सिटीमा, हैदराबाद रहतो। काकुंटे, वो जना जना जाते ते, फरते ते, सांभळतो तो मैं। हाँ। कत्ती जाओ तो, फर्स्ट राम राम केते ते कदम। हाँ। सडनली का मैं हनुज निजामाबाद को ना, नमस्ते कतो, नमस्ते कन कतो। एक पेद्द मनिषि। इंचुमिंचुगा ओ टाइम एक 75, 80 इयर्स पेद्द मनिषि। हाँ, जना टाइम। जना टाइम। हाँ। काई सवाण तो राम दिखाया काई कोनी। हाँ। काई सार कतो। हाँ। काई सार केची? मामा केन, हाँ, मामा, काई। हाँ। आपणे मा गोरिया मा काई कत, राम राम कच। हाँ। तो तमार अनुसार काई सगासेणी वेती काई? हाँ, जुनी सगासेणी रे। जुनी सगासेणी पण नुको काई सार कना मामा ककन को देखले, ई बात घण इंपॉर्टेंट। यस। घण कतो घण वैल्यूएबल। कशन केरो छु कतो जाते ती नातो कोई ज काढे। कोनी काढे। जाते ती नातो कत्ती भी गानी वर्ल्डेर में आपण गोरमाटी जर भळते। एक गोरमाटी तपालार कुणी काढे नी। कोई काढे नी, जाते ती नातो काढेवाळा समाज आपण। ओनली गोरमाटी। यस, हाँ। कत्ती जाते ती नातो काढेवाळा ओनली गोरमाटी, उजी कुणस एमा छे, हाँ। कुणस कुलमा छे। यस। कंपल्सरी का। यस। तो अजी आंग वाते करा, सेवा भायार बारेर में आपण वाते करा। तो वाते करेर आंग, तम ऑलरेडी सेवागडेन तमेन काई अटैच छ कतो तम जामेल मेले छो, तेर बारेर में ओळख छ केन सांभळो। हाँ, बहुत सेवागडेन जामेल छ। हाँ। पण ज्यादा का दाड़ काई गोर रकोनी में। उद्योग रीत्या थोड़से, हाँ, उद्योगम रगावटी सेवागडेन जावणो। हाँ। आपण समाज गोर संगावाटी देख के आणो। यस, हाँ। वत जान काई छ करे छ देख के आणो। यस। वत जाना टाइम गौतम। जना काई छे, गुड़ी छे, काई छे। जना रंजित सार येतो तो। रंजित नायक। रंजित नायक। यस। वो गुड़ीन बंध्यान रास कष्टपड़चु। हाँ। अब सजे महाराजन गुड़ा लाया तो। रामराव महाराजन। वत्त निजंग सासी सेवा भाया वत्त हुयोच। यस। वत्त प्रत्यक्ष अब्बा जावती, अब तम जावती, वत्त जास तम चेंज जावच। यस। ऑटोमेटिक तमार माइंडसेट चेंज जावच। हाँ, हाँ। सासी आता सकेंड। यस, हाँ। हनु छौ तो, ओन विवरेंचनो कत आपण के सकानी, भगवान कतरा विवरेंच तरा। राइट, आपण डिस्कशन कंटिन्यू करा, नानकीस ब्रेक लेला, ए ब्रेकेर पच्च असल, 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 असल ओरिजिनल वाते लायवाळो छु, वो ओरिजिनल वाते काई छे जकोण ब्रेक लेकन वेट करो।